सा सिट सारियाऊं अलफ जंहिंजे अॻ में ला मक़सूद फिदारेन इन पर उताऊं सगर सोठाऊं थिया रसीला रहमान से। सूरह यमन कल्याण दास्तान 5 बैत नंबर 18 रसालो शावानी। हाणे अचूं था ओखनि अल्फाज़नि जी मानाइनि ते। सारियाऊं जो मसदर आहे सारण माना यादि करणु। सारियाऊं माना यादि कयाऊं। अलफ जंहिंजे अॻ में जंहिंजो पहिरियों अखर शुरू वारो अखर अलफ आहे। अलफ मां मुराद अल्लाह, अलफ मां मुराद इंसानियत, अलफ मां मुराद अलस बिरबकुम कालू बला वारो जुमिलो बि आहे। सा सिट सारियाऊं अलफ जंहिंजे अॻ में उहा सिट सारियाऊं जंहिंजो पहिरियों अखर अलफ आहे। ला मक़सूद फिदारेन इन पर उताऊं। ला मक़सूद फिदारेन उन्हनि जो ॿिन्ही जाननि में को मक़सदु कोन्हे। सॼणो किथे वरी इहा अरबी वारी सिट कुझु हिन तरह वाधारे सां चए थी त ला मक़सूद फिदारेन इल्लाहू, उन्हनि जो ॿिन्ही जाननि में को मक़सदु कोन्हे इल्लाहू सवाइ अल्लाह जे। इन पर इन रीत इन तरह उताऊं माना चयाऊं, सगर माना सोढ़ो पेचरो, सरहद रस्तो, वाट दग, सोठाऊं माना ॻोल्हियाऊं लधाऊं, सगर सोठाऊं माना गस ॻोल्हे वरिताऊं, दग दरियाफ़त कयाऊं, रसीला जंहिंजो वाहिद थींदो रसीलो माना रस भरियल, राज़ी ख़ुशि पहुतल वासल। रहमान अरबी ॿोली लफ़्ज़ आहे। अल्लाह जो सिफ़ाती नालो आहे। रहमान माना रहम कंदड़, बाज कंदड़, बाझारे ख़ुदा महिरबान मालिक। हाणे अचूं था सिटवार सम्झाणी ते। सा सिट सारियाऊं अलफ जंहिंजे अॻ में उहा सिट यादि कयाऊं जंहिंजे शुरू में अलफ अचे थो। ला मक़सूद फिदारेन इन पर उताऊं उन्हनि जो ॿिन्ही जाननि में को मक़सदु न आहे। अहिड़ी तरह ॿोल ॿोलियाऊं सगर सोठाऊं थिया रसीला रहमान से। गस ॻोल्हे वञी धणी सां हिकु थिया यानी दग दरियाफ़त करे महिरबान मालिक सां परची यानी राज़ी थी हिकु थिया। हक़ लतीफ़ सच लतीफ़।